सिंधी अदब जो वास है पाक है चमड़ियों चूंडे माणियों पंगरियों कायसन बलोच। नानी अगई नचणी मथा दोलन कया सड। घोट जी माओ का अणियार जी माओ तकड़ी। चोर जी माओ कुंड में रोए। खटियो खादो फकीर लठियों जले भोलड़ो। अञा जाई कोन नालो अगई नवाबजादी। बुख्या आया सुञन वठ वाजी ईद कजे। लहे लोभ कोन नालो वरी सोनबाई। चरियूं ॾेई चार वाछा वर्तम हिकड़ी तंहिंजा वरी पार रसो खणी वई छेणा चुंडण परण खणी वई पानी भरण। वड़ा न वणा पर विचां गिरा जरूर खणा। हिक आनंद ॿियो वरी अफार बुछड़ा। हिक चरिया वरी हिम्मत भरिया। हिक अगे रुठी वरी मतां पेकन न्यापो मूतो। हिक अगे जदा ॿियो वरी हलन खेड़िन में। हिक गरा वरी मरन मुकामन खां परियां। चरी सदाई चाक चरी के चूड़ो करे बा में त कॾहिं जंग में। चरी के पुट जाओ चुमदे ई मारे छॾियईं। तकड़ी कुती अंधा गुलर वही है कन टोपण आई है कन कपाए। आई है टांडो खणन थी वेठी बोरचाणी। घर मिर्च न रधजन हिते वरी मच्छी जी राधारी।